कि अरे हमना जनलियै जी शिव गुरु देहिया हमारो पुरहैतै रे जा। अब निक लगा माँ जी रे जाना देहिया हमारो पुरहैतै रे जा। ताइए कि जान रे जान गिरा लै रे समंगावा कोई ना दे है कामा मारे जान गिरा लै रे समंगावा कोई ना दे है कामा मारे जान। अरे हाँ मना चलाली शिव गुरु दैया हमारो बुराई तई रे जान जान दैया हमारो बुराई तई रे जान रे जान गिरा लै रे समागावा कोई ना दे है कामा मारे रे जान गिरा लै रे समागावा कोई ना दे है कामा मारे जान। ताली लगाइबा ना मामा, एहो अच्छा न लगा हा। ताली लगावा जोर से, क्या बात है। कोई नहीं अपना है दीदी, यही भजन भाव है, कर्म करिएगा अपना है। ताली लगाइए दोनों हाथ से, भैया भी बजाइएगा। क्या बात है। और क्या कहते थी, पानिया लागी छाछा नहीं गुरुजी हमारो परनामा रे। पानिया लागी छाछा नहीं गुरुजी हमारो परनामा रे जा रे जान कोई ना दे होए का लोटा पानिया रे जान कोई ना दे हाय का लोटा पानिया रे जान। काहे दीदी जमुआ आ रहलो ह, ताली लगावा ना। और का कहते दीदी, कितना प्यार से पाले हूँ बेटा के कि कम से कम दूध न लगे तो उठौना कर दे जेता पी सके बेटा हमारा, जितना जल्दी जवान करना है। लेकिन बाल बच्चा माता पिता के लिए क्या सोचे भैया, जब शरीर गिरा है तब का कहा है कि बेटा बेटा